खुलुमबाय दिनैनि रादाबखौ फरायदों आं देबिका बर'आ क'क्राझार सोहोरनि कटपाड़ायाव थानाय एसपि मावख'नि साखाथि क'क्राझार जिल्ला राइफल शुटिं रेन्जआव 10 साननि हाबाफारिजों राइफल शुटिं फोरोंथाय बादा बेखेवो। क'क्राझार जिल्ला राइफल शुटिं एस'सिएशननि बानजायनायाव 5 खालारनिफ्राय 15 खालारसिम गासै 10 साननि हाबाफारिजों खुंफुंनाय राइफल शुटिं फोरोंथाय बादाखौ शुक्रबारनि फुंबिलियाव बेखेवना होयो। बिटिसिनि गेलेमु बिफाननि मावफुं सोद्रोमा दनेश्वर गयारी आरो क'क्राझार जिल्लानि एसपि राजेन सिंहआ बे हाबाफारियावनो जर'खा आलासि महरै बाहागो लायो। क'क्राझार जिल्ला राइफल शुटिं एस'सिएशननि आफादगिरि सत्येंद्र बसुमतारी, गाहाय नेहाथारि नंदलाल मगर, फोरोंगिरि विकास थाप्पा आरो प्रदीप शर्माया मख'नाय जायोदि 10 साननि हाबाफारिजों क'क्राझार जिल्ला राइफल शुटिं इनडुर रेन्जआव खुंफुंनाय फोरोंथाय बादायाव सा 50निबो गोबांसिन गुबुन गुबुन फरायसालिनि फरायसाफोरा बाहागो लायो। डिस्ट्रिक्ट राइफल एंड शूटिंग एसोसिएशन মানে কষ্টতম 6th টাইমৰ এইটো আমাৰ এৱাৰনেছ প্ৰগ্ৰাম আমাৰ উঠি অহা ল'ৰা ছোৱালীৰ প্ৰজন্মবোৰক শিক্ষাৰ লগতে এইখন এটা শ্বুটিং ৰেঞ্জেদি আমি কিছু সহায় সহযোগিতা অনাগত দিনত আমাৰ এইখন অঞ্চলৰ পৰা খেলাৰ ক্ষেত্ৰত শ্বুটিঙৰ পৰা আমি যাতে ৰাষ্ট্ৰীয় পৰ্যায়ৰ বা আন্তঃৰাষ্ট্ৰীয় পৰ্যায়ত যদি আমি মেডেল আনিব পাৰোঁ তাৰ কাৰণে আমি এটা প্ৰয়াস কৰিছোঁ। কিমানজন ছাত্ৰী ইয়াতে প্ৰায় আমি আজি 40ৰ পৰা 45জন আমাৰ ছাত্ৰ ছাত্ৰী আহিছে আৰু বহুত ইণ্টাৰেষ্টেড আছিল আমাৰ ৰেঞ্জৰ কাৰণে আমি মানে বেষ্ট ৱাইজ কৰিব লগা হৈছে।